कहानवा कि सरदा भवानी राखा सभा बीच बानी कि दोनों हाथ जोड़ी पड़ी पैया मैया। हाय हाय हाय। अरे बुधिया के हीन बानी, दुखिया में दीन बानी कि ना पूरा पढ़नी पढ़ैया ए मैया। पवन तना संकट हरना, हाय हाय। पवन संकट हरना कि मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहिता हृदय में बसहो सुरभूप, पवन पुत्र हनुमान की जय। देखिए, यही चैत के महीना में प्रभु श्री रामचंद्र जी के जन्म हुए रहे। देखो, भाव भाव सबसे पहले चैती के काय करता है अभी? फेसबुक है ना? यूट्यूब है, ओरिएंटेशन में लोग कर बताओ। ए रामा, हाय हाय। रामा आंजा नीला लानावा लला नवा। हे रामा, रामा आंजा नीला लानावा के करी सो में हेरा नवाए हेरा। सभावी सभा बीचे दे दीदार सनावाए हेरा। सभावी सभा बीचे दे दीदार सनावा, सभा बीचे दे दीदार सनावा। दर्शनवा हो रामा, अरे देवी दर्शनवा हो, अरे देवी दर्शनवा। साधा बीत देवी दर्शनवा ए रामा, अरे अंजनी लला नवा। अरे तसाभा बीच देवी दर्शनवा, हेलो ए रामा, रामा जय। रामा हाय हाय राम चारी अयोध्या मेरा माजी हर जल मन हे राम घरे घरे बाजेला आना बाधाई आए हे राम घरे घ बाजेला आना बधाई आए हे राम घरे घर बाजेला आनंदा बाधाइया बाजेला आनंदा बाधाइया चलिए ठंडा उठाइए। हेलो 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 चेक चलवा दीजिए उन्ने उन्ने एक बार चलवा दीजिए। पहले इधर चला दीजिए। ठंडा इसमें नहीं पियेंगे, चाय इसमें तो गला सूख जाएगा। लगा के दीजिए नाश्ता। नागरिक विकास मंच एवं संस्कार भारती के तत्वावधान में परंपरागत अरे फोन रखो ना। Hello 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 check. Hello hello hello. Hello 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 hello. और बहुत बढ़ चढ़ के इसमें जो गांव का परंपरा है ग्रामीण क्षेत्रों में हम लोग उसका निर्वहन करते आ रहे हैं। उसी के उपलक्ष्य में आज यहाँ संतोष श्रीवास्तव जी के अध्यक्षता में हम लोग सब शामिल हैं और जो भी कलाकार हैं ग्रामीण क्षेत्र से आए हैं और हम लोगों के बीच में चैत गायन के माध्यम से भरपूर मनोरंजन करने का काम कर रहे हैं। और हम लोग काफ़ी खुश नसीब हैं कि अब ये परंपरा आज विलुप्त होते चला जा रहा है, इसको हम लोग जीवंत किए हुए हैं और काफ़ी खुशी व्यतीत कर रहे हैं। नागरिक विकास मंच के तहत आज ये चैता का आयोजन किया गया। हाँ, जो भी है जहानाबाद के कुछ नहीं उन लोग को ग्रामीण चलाइए। क्षेत्रों के चाय बैठे उन लोग को चलाइए। चाय भी चल बनवा रहे हैं। लाइव चला दे एकदम से। इसमें बोलिए सब बोलो तो। Hello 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 hello. लीजिए। Hello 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 eco कम कीजिए, इको। हेलो राधा। हेलो। यहाँ है, इसमें कनेक्ट है। हाँ, वो अलग है, वो वाला पीछे से बोले ला रखा, ये वाला में ये वाला सब जोड़ा। वाला पीछे ना जाता हूँ या नहीं? हाँ। पीछे का रखा। नीचे करिए, नीचे करिए, दर्द थोड़ा होगा, नीचे करिए। बस। Hello hello. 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 चैत शुभ दिनवाए रामा, चैत शुभ दिनमा हो, दिनवाए रामा, चैत शुभ दिनमा हो, चैत शुभ दिनमा, राम जी के भइले जनमवा ए रामा, चैत शुभ दिनवा, राम जी के भइले जनमवा ए रामा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। राम जी के भइले जनमवा रामा, चैत शुभ दिनवा। अरे त राम जी के भइले जनमवा चैत शुभ दिनवा, राम जी के भइले जनमवा, राम जी के भइले जनमवा, ए रामा राम सोने के चौकिया अच्छा राम राम सोने के चौकिया पर राम जी नेहाथिने हे राम सखी सावा साखी सावा मंगाल गावन राम सखी सा सखी सावा मंगला गावन सखी सावा मंगला गाथिन सखी सावा मंगला सावा मंगल गाथिन सखी सावा मंगल गाथिन सखी सावा मंगल गाथिन हरि राम राम लगा सखी सावा मंगल गाते सखी सावा मंगल गाते सखी सावा मंगल गाते सखी सावा मंगल गाते हम यहाँ समय देंगे। ले आए ना। सर कुछ श्रृंगार रस में भी होना चाहिए कि भक्ति पक्ष में चलेगा। ना करता ही श्रृंगार रस आदेश मिलते था सर। जी सर आदेश से लेना सब जरूरी है। ओके ना। करवाइए ना भाई। Hello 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 hello. Hello. Rama पिया पिया रटते, अरे पियारा भइल नहिया, अरे पियारा भइल देहिया, ए रामा पिया हो भइले, अरे पिया भइले गुलारी के फुलावा, ए रामा पिया हो भइले, पिया भइले गुलारी के फुलावा, पिया भइले गुलारी के फुलावा, पिया भइले गुलारी के फुलावा। बोलावा पिया भइले गोलारे के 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 बोलावा रामा पिया परदेसिया परदेसिया ए रामा राम पिया परदेसिया देवरे घरवा अरे लड़िकाए ए राम के करा के करा से कहावा दिल के वती आए हे राम के बतिया हे रामा पिया पारदेसिया। दिलावा के बतिया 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 दिलावा के बतिया। दिलावा के बतिया हवा दिलावा के बतिया के बतिया अरे दिलावा के बतिया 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 के बतिया दिलावा के बतिया हवा दिलावा के बतिया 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 अरे तके तारा से कहब दिल के बतिया रामा पिया परदेसिया तारा से कहब दिल के बतिया तारा से कहब दिल के बतिया तारा से कहब दिल के बतिया। से कहब दिल के बातिया, केकरा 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 से कहब दिल के बातिया। प्रिया परदेसिया हो रामा, पिया परदेसिया हो, पिया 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 कहब दिल के बातिया, बातिया हो रामा, पिया परदेसिया। अरे केकरा से कहब दिल के बातिया हो रामा, प्रिया परदेसिया। केकरा से कहब दिल के बातिया हो रामा, प्रिया परदेसिया। केकरा से कहब दिल के बातिया हो रामा, प्रिया परदेसिया। केकरा से कहब दिल के बातिया हो रामा, प्रिया परदेसिया। केकरा से कहब दिल के बातिया हो रामा, प्रिया परदेसिया। प्रिया परदेसिया। अरे एगो दूगो खड़ा गावे हो, पीस मत ओकरा, खड़े खड़े मसाला। हाँ खड़ा गाओ, पीसो मत। ज्यादे पीसना जा रहा है। हेलो राम छोटे मोटे मुनिया मुनिया ए रामा, राम छोटे मोटे मुनिया, अरे घूमे, अरे घूमे सारे, अरे दुनिया ए राम अमा जानमा, जान मारे नाका के अरे नथुनिया ए राम जानमा, जान मारे नाक के नाथुनिया, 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 जान मारे नाक के नाथुनिया। हे मोरे राम हो राम, हो राम छोटे मोटे मुनिया, जान मारे नाक के नाथुनिया, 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 जान मारे नाक के नाथुनिया। जितेंद्र जी सिखा दो। और हम लोग के बीच में बहुत ही अच्छे कलाकार बड़े भैया जितेंद्र भैया से कुछ हम लोग सुनते हैं, फिर आप लोग के बीच में। फोन हो गया उनको, विभाग से फोन आ गया। मकान मालिक के पास मालकिनी के ठीक है, ठीक है। सावरिया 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 ये कन्हैया बेवफा, ये कन्हैया बेवफा कि तुझ में कद्रदान नहीं। मैं मरता हूँ तेरे लिए नाथ जी कि तुझ में मेहरबानी। सीता लगला माधुबना सीता लगला माधुबना लगला माधुबना सीता लगला माधुबना सीता लगला माधुबना। ए रामा तोरा हो मोरा सीता लगल मधुबनमा हे रामा तोरा हो मोरा सीता लगल मधुबनमा हम अब चाहेंगे कि हमारे गजल स्वरूप गुरु जी अलबला सर एक दो गीत रखेंगे हम लोग के बीच में, फिर बाद में बड़े भैया एक दो गीत रखवाएंगे दिलीप भैया से भी। तो सिर्फ रिक्वेस्ट है सर क्या आइए अभी। अब इतना घाटे वाला काम कौन है जरा लो अरे उगा दो सर कोई दिक्कत नहीं, खड़े वाला चलता है। आ हां भाग गए चले होगा ना भाग नहीं से हेलो हेलो ए रामा पिया परदेसिया ए रामा पिया परदेसिया देवारा घरवा लइकाए रामा के करा से अरे कहा बई दिल के बतिया ए रामा के करा से कहा बई दिल के बतिया हेलो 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 के तारा से कहा भाई बाई दिल के बतिया कहाँ बाई दिल के बतिया कहाँ बाई दिल के बतिया कहाँ बाई दिल के बतिया ए मोरी राम रामा हो रामा पिया राधा पिया रामा पिया राधा पिया हेलो। अभी आप लोग का गायक हो रहा है और जैसा आप देख रहे हैं कि लाइव सालन भी चल रहा है। आपको लिंक हम लोग दे देते हैं एच डी पर, आप सभी के ग्रुप में लिंक दे दीजिएगा। अभी संजोग है कि हमारे कलाकार मगही के गायक चित्ररंजन चैनपुरा जी को अभी पोता भी हुआ है, अभी हॉस्पिटल से आ रहे हैं, तो इसी कार्यक्रम में बधाई भी हुआ दीजिएगा। तब तक हमारे अतिथि यहाँ पर आए हुए रामकृष्ण परमहंस विद्यालय के निर्देशक चंद्रभूषण शर्मा भोला जी और मंच के अध्यक्ष यहाँ पर उपस्थित है, प्रकाश चंद्रा जी उपस्थित है, ऊंटा मध्य विद्यालय के प्रमोद जी उपस्थित है, रविशंकर जी हैं, चंद्रपुरा जी हैं। आप लोग अंदर चलिए, सबको एक गमछा समाज की चलिए चलिए अंदर लीजिए। हाँ, लोग देना है, सब लोग जाइए, आप लोग जाइए, सब लोग दूर से चले, पकड़े पकड़े, सब लोग पकड़ लीजिए, दूर को ले चलिए। बैठने में आप फोटो ले रहिए। बैठे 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 हाँ हाँ, सब बैठे रहिए, सब बैठे। है ये है सर, समाजवा में है तो भाई सब है ये है। बाबा तो कमाल कर रहे हैं, ध्यान से इनका तो भूमि देख करके आ जाए। वाह, आप एकदम जमाने बनल रहिए, अब तो बुढ़ाली हो गए बाबू। ना ना ना, बिना हाँ हो गए ओकरे पर ओकरे बांध ले गया। जी जी, अच्छा हो हो जरिए एक बढ़िया से चाहिए जरिए रहे तो तू ही गाओ तो आइए ना सर, आइए ना सर, जिनको स्वेच्छा है सर आके बिल्कुल गाइए सर। हाँ हाँ, हेलो आइए आइए बैठिए। हाँ थोड़ा कुछ करे बोले ना, ऐसा ना बात बोल हम वो लेके चलते हैं। हाँ भैया, नाम रखा जाए तो बात करता हूँ बात का जी हो हो सर। हाँ हाल हलवा को दोनों बाबू क्या हाल है सर? ठीक ना का होले ना हाल है हाँ। मास्टर जी हारमोनियम मास्टर तैयारी हो गए। आ प्रथम गणेश को वंदना, प्रथम गणेश को वंदना, दूसरे आदि गणेश, मैया मोर संत राम चारो भैया के धनुष गंगवैया, राम चारो भैया के धनुष गंगवैया, और साथ में सीता मैया के मोर नमस्कार, बसहा चढ़वैया के डमरू बजवैया के, और पार्वती मैया के मोर नमस्कार, कृष्ण कन्हैया के बजवैया के, और राधिका मैया के मोर नमस्कार। सभा बीच बलवैया के आशीर्वादन सुनवैया के, और साथ में सब गवैया के मोर नमस्कार। तो देखिए बहुत सा ब्याज भी गाते हैं, बहुत अच्छा लगा। लेकिन आज महावीर जयंती है, महावीर जी का जयंती अभी एक को नहीं हुआ है, तो महावीर जी जयंती जी के बलराम जी का भी आज में जन्म लिया है। जब सोहर में भैया में कुछ डाल देंगे जी। हेलो एक सोहर से स्वागत ना ना गावे गावे दीजिए उसको। हेलो एक सोहर हो गया सोहर से सर, ये सर हाँ और वो गावे दीजिए। एक तो खैर सोहर गाते थे बस। हाँ सोहरे उहे गावे, सोहर गावे के देखिएगा अभी कलाकार कलाकारियां हैं। एगो सोहर गा के गावे दीजिए, दो गो हो गया सर। और पीछे हो जा, पीछे हो भी काको को नाम पर है। एक दिन रस्सी के पास हेलो लेते hello hello Dilip ji hello ला तगड़ा आवाज है। Hello hello Ashok sir, माला भैया ध्यान दो। चलिए भैया, हम व्यास दिलीप दीवाना यादव है, यह पूर्वांचल समाज के बार बार लगातार हार्दिक अभिनंदन करतनी। हमनी समाज से कोनो त्रुटि हो जाए मालिक तो अपना घर के बालक समझ के क्षमा करो, प्यार दुलार दे। एक बार प्रेममा से बोल पागल मनवा मनवा सुगनवा राम चा रवैया के और तो लगल न बोले झरला आर वीर बजरंगी हनुमान की। एगो कवि कहले सर, किशोरों में साज होता है, गीतों में राग होता है, सुरों में साज होता है, गीतों में राग होता है। हम नादान के गलतियों पर ध्यान न दीजिएगा, क्योंकि चांद में भी दाग होता है। तो चली मालिक कि काश तू चांद होती मैं सितारा होता, कि काश तू चांद होती मैं सितारा होता, आसमां में दोनों का सियाना होता। तुझे लोग दूर से देख के प्रशंसा करते, भीरी से देखने का हक सिर्फ हमारा होता। तो चलिए एगो भक्ति में चैत है, राम जन्म चैत हो गई, हनुमान जन्म चैत हो गई, सोहर एगो गा दो, एगो चैतवा हमरा लेबे दा, हम गायब कहबो त रातो सगर गायब। हाँ, अरे ए राम ए राम राम के जन्म सुने आरब हलवा अरे अइले ए राम माँ करे खातिर करे खातिर हरी दार सनाए हे राम माँ करे खा करे खातिर हरिदार साना करे खातिर हरिदार साना करे खातिर हरिदार करे खातिर हरिदार साना करे खातिर हरिदार साना करे चले वो सोहर पूर्वी है, पूर्वी तनी सालेला सोहर के मतलब के पूर्वी हो। हटिया ना। हाँ ना ना उसे ना हम अकेले हो। हाँ चलिए वो सोहर बा सजा कहने के वो सोहर गाबा कि का हमारे और जन्म बबुआ रावा कि कहा में का और नहैया जी जन्म हो ए ललना कहाँ में जन्म हानो मानो तो तीनों घरवा सोहर होला ए लाला कहाँ में जन्म हानो तीनों घरवा सोहर होला ए लाला दशरथ हरे are जन्म बबुआ रामा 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 दशरथ हरे और जन्म बबुआ रामा कि जेलवा में का आर नहैया जी जन्म हो ए लाला अंजलि घर जन्म हानो माना तीनों घर सोहर होला। तीनों घरवा सोहर होला हो। और एगो लास्ट उड़ान के भाव में हमने के आज के कार्यक्रम के समापन बा। हेलो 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 और लुटवा त लूटना, और लुटवा त लूटना, लुटाता लूटना। चैत के भाव हमने के कार्यक्रम लास्ट समापन बा। हम चाहब के सब कोई के गीत को झूम रही तन मिजाज में आवे के बा। और लुटवा त लूटना, अरे लुटवा त लूटना, लुटवा त लूटना। अरे तो चोरी तके बाहर लुटवा त लूटा हो जाना, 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 अरे लुटवा त लूटना, लुटवा त लूटना, लुटवा त लूटना, अरे लुटवा त लूटना, लुटवा त लूटना, लुटवा त लूटना। के बाहर लुटवा त लूटा हो जवानवा, के बाहर लुटवा त लूटा हो जवानवा, के बाहर लुटवा त लूटा हो जवानवा। चलिए इसी गीत के साथ हम लोग का आज का कार्यक्रम समाप्त होता है। कुछ भी गलती होगा तो आप लोग क्षमा कीजिएगा। आज हम लोग चैता महोत्सव का कार्यक्रम आयोजन किए थे, उसके समाप्ति पर हमारे बीच उपस्थित नागरिक विकास मंच के अध्यक्ष डॉक्टर किशोर जी कार्यक्रम का समापन करेंगे। आज नागरिक विकास मंच और संस्कार भारती के तरफ से चैत महोत्सव का आयोजन किया गया था। इस कार्यक्रम में उपस्थित हमारे जिला के जाने माने शिक्षाविद चंद्रभूषण कुमार भोला बाबू मुखिया जी, हमारे ऊंटा मध्य विद्यालय के प्रमोद बाबू, चितरंजन चंदपुरिया जी, सुनील बाबू एवं हमारे इस जिले के ग्रामीण क्षेत्रों के विशिष्ट कलाकार गण हम लोग के बीच उपस्थित हैं। आज बहुत अच्छा लगा, आप लोग अपना बहुमूल्य समय निकाल करके यहाँ आए और इस कार्यक्रम को बहुत ही रंगारंग कार्यक्रम प्रस्तुत किए और आप लोग से मिलकर बहुत प्रसन्नता हुई कि आप सभी इस पुरानी परंपरा को जीवंत रखे हुए हैं। इसलिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद और आभार। और आप सभी हम लोग श्रोतागण भी आपको बढ़िया से सुने, इसके लिए हमारे सभी श्रोतागण को भी बहुत बहुत आभार। अब ये काफ़ी विलम्ब हो चुका है, आप लोगों को भी दूर जाना है। कार्यक्रम तो समापन करने की इच्छा नहीं हो रही है, सभी लोग को सुनने का मन कर रहा है, फिर भी समय की व्यवस्था है। इस व्यवस्था को देखते हुए आज के इस कार्यक्रम को समाप्ति की घोषणा की जाती है। धन्यवाद।